सो गांव है राकेश जी? रायपुर ही है सा। आप कीकर पधारिया? मैं एक्चुअली करवाने आया सा, म्हारी मम्मी रे नाम माथे है वो। नहीं, आपरा आ कीकर, बैसाखिया कीकर है? एक्चुअली म्हारे रीढ़ री हड्डी में नसा ब्लॉकेज रह गई थी, ऑपरेशन करवायोड़ो है। तो अबे सरकार तरफ को इलाज फ्री है, थाने ठा है? हाँ, बिल्कुल फ्री है ना। तो वो चिरंजीवी योजना फ्री दियो म्हारे। रजिस्ट्रेशन करवा लियो? हाँ, करवा लियो सा। तो कितो तक रो हो, मने बताओ, मने ठा कोनी चीज री। म्हारे एक्चुअली 5.5 पेटी तक खर्चा है तो वो सब माफ रहेगो। सरकार लगायो? हाँ, बिल्कुल। 5.5 लाख रुपयो सरकार, कोई क्या नी सा क रे कोनी, रे कोनी, तो वो मोटो एक उदाहरण है। हाँ, मूंडा आगे मान कितना लगा? 5.5 लाख समथिंग लाख। 5.5 लाख कुण दिया हुआ है? पहले तो मैं पे करे तो फिर बाद में ऑटोमेटिक पाछा आएगा साहब। और अबे हालांकि भगवान एड़ी नी करे, 25 लाख तक रो है। हाँ, वो तो है ही है, बट म्हारे 10 लाख तक वो स्कीम थी वहाँ, 5.5 लाख में निवड़ गो करना। तो ये करवाई और गवर्नमेंट पूरो खर्चो दियो सा। कितो लगो? 1,58,000। 1,58,000। की काई काई करनो पड़ियो थाने, की मने ठा कोनी, थोड़ी बताओ। मैं तो अठूं रायपुर रेफर काढ लेगो ब्यावर, और ब्यावर रेफर करियो अजमेर, और अजमेर रेफर करियो जयपुर। देखो, झूठ तो नहीं बोलो? नहीं, बिल्कुल झूठ नहीं बोलो। के स्कीम में कागदां रे मांय चलिया? नहीं, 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 झूठ नहीं बोलूं सा। सरकार दियो? सरकार दियो, पूरो खर्चो, खावण खर्चो तक। उठे हॉस्पिटल में रियो, प्राइवेट में, उठे खावण खर्चा हमें गवर्नमेंट दियो। तो आ बात हाँ की नी की कि नी की, मने की जूं फेर की नी की कि नी की? मने कोई पूछ्यो ही कोनी, आज मने मौको मिलियो, कहूँ ना तो मैं कहूँ। तो ए है, थोड़ा नेड़ा हो दका जी। ए है सरकार रा योजना रा लाभ लेवण वाला, म्हारा लाल अबार तो 5.5 लाख हूँ लियो, आप लियो 1 लाख के ऊपर लियो नी? 1,58,000। 1,58,000। तो चाचा जी, आप बताओ, सरकार कठे चुनाव है, इन वाते तो लोगां लुभावण वाते नी? नहीं, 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 नहीं। काई ठा? नहीं। नहीं, लोग कई जणा क्या करे से, चुनाव नेड़ा आएगा जिनो। नहीं, नहीं। कोनी? नहीं। जण करो बढ़िया आराम। बासा थाणो कोई नाम है वो? म्हारो नाम रामसुख है सा। रामसुख जी, थोड़ा नेड़ा हो, रामसुख जी। किकर आया था? मैं आया सा अठे पहचान पत्र लेने आया और योजना रा खातर आया और मने पेंशन ही दे रिया है, सब दे रिया है, सब लेन देन कर रिया है, गऊँ ही दे रिया है और भी मिले जको और दे। पेंशन कितनी मिले हो थाने? मने 750 रुपया मिले। 750 मिले, अबे कितनी मिली थाने ठा? मने ठा कोनी। 1000। 1000। तो नाम पूछने, कोई नाम है आपरो? चिमनाराम है सा। चिमनाराम जी नाम है। गांव क्यों चिमनाराम जी? रायपुर। रायपुर। किकर आवणो रियो? ओ जन आधार बनावण बाद आया। काई चल रियो थाने ठा, सरकार काई चला रही है? ओ, सरकार योजना चला रही है सा, फ्री योजना, बिजली का बिल है, जो कुछ गैस का बिल है। थाने ठा तो है, 10 तरह की योजना है। 10 तरह की योजना चल रही है। की लाभ मिली थाने सरकार जको? अबे राम जी, लाभ तो दे जो नहीं सा, तो मिली जाए तो। चिमना बा, आप बताओ कटिया सरकार है, चुनाव बाद तो आ स्कीम चालू नी करियो? अबे कोई तो अबे करी तो अबे भीड़ में उबा हो लाइन में। कितनी बजे आया था? 8 बजे सुबह। 8 बजे। नंबर तो आएगो था? अबे अब नंबर आयो है सा। ठा कदी पड़ी के आ स्कीम है? ओ 2 दिन ही अबे, यूं तो पहली ठा पड़ गई सा, अपने वो कैंप 2 दिन ही अबे लागो है। अच्छा, अच्छा। हाँ। एक दोस्तों नमस्कार, जैतारण न्यूज रे मायने आपरो घणा मानू स्वागत है। औपचारिक रूप हूँ बतावणी छूं, मारो नाम आईबी खान है और आप मने इन टाइम ग्राम पंचायत मुख्यालय हूँ देख रही हो। दरअसल राज्य सरकार द्वारा लाड़ा दिना आम जन ने राहत देवने वास्ते महंगाई राहत शिविर कैंपा कर दिया और इन कैंपा रे मायने लोगां री भीड़ है जको जदियों चालू रियो लगा आज दिन तक यूं रियो उमड़ रियो। तो मैं इन टाइम रायपुर पंचायत मुख्यालय रे मायने आयोड़ो। हालांकि ग्राम सेवकां री इनकी हड़ताल है, लेकिन हड़ताल के बावजूद भी काम कोई रुके कोनी, काम यूं रियो ठोकड़ा बह रिया। तो रायपुर पंचायत मायने आयोड़ो हूँ और मारे लाला पाड़े कई लाभार्थी है जको कई के लगभग 10 योजना है सरकारी तरफ, जको चिरंजीवी योजना कह सका, महानरेगा कह सका, मुख्यमंत्री कामधेनु योजना कह सका, सामाजिक पेंशन योजना कह सका, इंदिरा गांधी शहरी योजना कह सका, ने बिजली री योजना, यूं कर मोटा मोटा तौर लगभग 10 योजना, इन 10 योजना रे मायने कई है कि इन शिविर रे माध्यम रे मायने पंजीयन रिया करे, जो ओ पंजीयन आप हेंगा ने करावणो है। जरूरी कोनी है कि रायपुर वाला जितो भी ओ वीडियो देखे है, पूरो राजस्थान रे मायने ओ वीडियो देखीजे, तो आप लोगां ने भी नगर पालिका रहे तो नगर पालिका में जावणो, नगर परिषद रहे तो नगर परिषद में जावणो, और नगर निगम रहे तो नगर निगम में जावणो, नहीं तो ग्राम पंचायत रे मायने तो जावणो और जावणो। ए कैंप है जको 2 महीना ताई चलेला। कैंप री शुरुआत रा रुझान है जको बहुत बढ़िया रे। हालांकि कोई अव्यवस्था वाली कटे रायपुर या जैतारण कटे कोई नी दिखी, लेकिन लोगां री भीड़ है जको सुबह 9 बजे ऑफिस नी खुले, नी वो दफ्तर नी खुले, उन्हें पहले अठे भीड़ लाग जाए और आ भीड़ जको शाम तक यूं यूं रहे। हालांकि अठे रा कार्मिक है जको देखो, बढ़िया काम काज ढंगू करे है। कंप्यूटर काई थोड़ी घणी समस्या है, कई बार काई है कि नेट नी पकड़, जको नेट वाली भी समस्या आया करे। म्हारे तो एक बादशाह है जिणरो नाम पूछणो, कांई नाम है आपरो? चिमनाराम है सा। चिमनाराम जी नाम है। गांव कियो चिमनाराम जी? रायपुर। रायपुर। किकर आवणो रियो? ओ जन आधार बणावण बाद आया। कांई चल रियो थाने ठा, सरकार कांई चला री है? ओ, सरकार योजना चला री है सा, फ्री योजना, बिजली का बिल है, जको गैस का बिल है। थाने ठा तो है, 10 तरह री योजना है। 10 तरह री योजना चल री है। कीं लाभ मिली थाने सरकार जको? अबे राम जी, लाभ तो दे नहीं सा, तो मिली जाए तो। चिमना बा, आप बताओ, कटिया सरकार चुनाव बाद तो आ स्कीमां चालू नी करी हो? अबे कोई, अबे करी तो अबे भीड़ में ऊभा हो लैन में। कितनी बजे आया था? 8 बजे सुबह। 8 बजे। नंबर तो आयो था? अबे अब नंबर आयो है। ठा कदी पड़ी के आ स्कीम है? ओ 2 दिन ही अबे यूं तो पहली ठा पड़ गई, अपने वो कैंप 2 दिन ही अबे लागो है। अच्छा, अच्छा। हाँ। एक बात है, भेर देखो गुलाबी साफा वाला, देखो थारो नंबर आजी बाटी होता, नेड़ा और कांई नाम है आपरो, नाम कांई है? नाम पेमाराम। पेमाराम जी, गांव कियो है? कुशालपुर। कुशालपुर वाला, एक आ मोटी भेर बात बताऊं कि कठे रो भी आदमी रहे नी, कठे जाने रजिस्ट्रेशन करा सके, रेवणी चाहिए पहचान। तो किकर आया बा रायपुर? वो कागजिया करावणा वास्ते। कां रा कागजिया करो? ये कोई है, वो पेंशन लाने है, न कोई है, आधार कार्ड लेना आया। अच्छा, जो कोई भी सरकारी योजना, उणरो लाभ उठावणा है। लाभ उठावणा। थाने ठा तो कांई कांई मिले? अबे ठा तो अबे है, मिली जाणा। नहीं, कोई कियो बढ़िया पढ़ियो, कोई कियो कि नहीं कियो? अरे अबे बा कियो जण ठा पड़ी, हाल तो ठा तो है, पण कियो कागज बनाने लो। मिली किन की? किन की मिली, उम्मीद है? हाँ, अबे है। हाँ, बा थानो कांई नाम है, ऑटो जो कांई नाम है? मारो नाम गोवर्धन है सा। गांव कियो थानो? हरिपुर माता। हरिपुर थानो गांव है। थां किकर आया, कांई योजना रो लाभ लेवण आया? कागजिया कार्रवाई करावण आया था। नहीं, कांई पेंशन वेंशन आवे? पेंशन नहीं आवे। पेंशन नहीं आवे? रसोई गैस लियोड़ी है? हाँ, लियोड़ी। की लियोड़ी वा, उजली के पीली? फ्री। उजली। फ्री वाली है। फ्री वाली। और 500 रुपया मिले। आपरो कांई नाम है वो? गोपाल। कितनी पढ़ियोड़ा? सातवीं। सातवीं पढ़िया कांई? किकर आया था? मैं अपना डॉक्यूमेंट देने वास्ते आया वटे, जो दुर्घटना योजना में 10 लाख करे, नरेगा योजना है, पेंशन योजना है, शहरी योजना है, इन वास्ते पर्चे जमा कराने वास्ते हूँ। आपने ठा है? हाँ सर, ठा है सर। आपरो कांई नाम है? गणेश। गणेश, आप किकर आया हो? बस रजिस्ट्रेशन करावणा। अच्छा, रजिस्ट्रेशन को थोड़ा हाथ रे, रजिस्ट्रेशन करावणा। एक चाचा जी ऊभा देखा जटला वो। कांई नाम है आपरो? अब्दुल वहीद। अब्दुल जी वहीद, आप किकर आया हो? मैं रजिस्ट्रेशन करावणा आया हूँ। कां रो रजिस्ट्रेशन? जैसे नरेगा है, राशन जो है, वो है। आपने ठा सरकार कांई कांई दे? बिल्कुल। कांई कांई दे, थोड़ी बताओ दकान जी। अब 10 योजना है, कांई कांई बताऊं? नहीं, आ 10 योजना दूजा ने तो ठा पड़नी चाहिए, थाने एकला ने ठा रियोड़े कांई काम री। सब बट लिखियोड़ा है सब। चाचा जी, आप बताओ, सरकार कटिया चुनाव है, इण वास्ते तो लोगां लुभावण वास्ते नहीं थे? नहीं, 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 नहीं। कांई ठा? नहीं। नहीं, लोग कई जणा क्या करे से, चुनाव नेड़ा आएगा जिनो। नहीं, नहीं। कोनी? नहीं। जण करो बढ़िया आराम। बासा थानो कांई नाम है वो? मारो नाम रामसुख है सा। रामसुख जी, थोड़ा नेड़ा देखो रामसुख जी। किकर आया था? मैं आया सा काटे पहचान पत्र लेने आया और योजना रा खतर आया और मने पेंशन ही दे रिया है, सब दे रिया है, सब लेन देन कर रिया है, गहूं ही दे रिया है और भी मिले जको और दे। पेंशन कितनी मिले हो थाने? मने 850 रुपया मिले। 850 मिले, अबे कितनी मिली थाने ठा? मने ठा कोनी। 1000? 1000। राशन नहीं मिला? नहीं। क्यों? वे तो गया परा कोरोना में। अच्छा, अच्छा, कोई बात नहीं। टाबर टूबर कितना है? टाबर एक बच्चो है ने पांच बच्चियां। तो सरकारी योजना रा लाभ बायां बहनां भी मोकली बैठी है, कोई बोले जेड़ी है मोकली बैठी, लेकिन हेंगूं ज्यादा भीड़ है नी, मिनखां री तो है कम ने बायां बहनां री भीड़ हर ग्राम पंचायत मुख्यालय मांयने आ यो रियो है, मेला लागोड़ा कोई जना आज ही चालू रह जाला, क्योंकि हेंगूं ज्यादा मिनखां ने तो कम से जाए लुगायां, बायां बहनां ने योजना री ज्यादा जानकारी रहे, अने हरेक फायदो। हाँ, हाँ, कांई को? हाँ, देखो, सब धनमाया आणी छे। ए, भाई जी, कांई नाम है थारो दुकान? ए हो, शंकर भाई री बू है, शायद शंकर भाई री बू है, है नी? भाभी जी है मारा रायपुरा। कांई नाम है आपरो? मारो नाम राकेश है सा। राकेश जी, थोड़ा आगे नेड़ा होता काजी। कियो गांव है राकेश जी? रायपुर ही है सा। आप किकर पधारिया? मैं एक्चुअली करवाउन आया सा, मारी मम्मी रा नाम माथे है वो। नहीं, आपरा आ किकर, बैसाखिया किकर है? एक्चुअली मारे रीढ़ री हड्डी में नसा ब्लॉकेज रह गई थी, ऑपरेशन करवायोड़ो है। तो अबे सरकार तरफ को इलाज फ्री है, थाने ठा है? हाँ, बिल्कुल फ्री है ना। तो वो चिरंजीवी योजना फ्री दियो मारे। रजिस्ट्रेशन करवा लियो? हाँ, करवा लियो सा। तो कितो तक रहो, मने बताओ, मने ठा कोनी चीज री। मारे एक्चुअली 5.5 पेटी तक खर्चा है, तो वो सब माफ रहेगो। सरकार लगायो? हाँ, बिल्कुल। 5.5 लाख रुपयो सरकार, कोई क्या नहीं साक रे कोनी, रे कोनी, तो वो मोटो एक उदाहरण है। हाँ, मुंडा अग्रमान कितना लगा? 5.5 लाख समथिंग लगा। 5.5 लाख कुण दिया हुआ है? पहले तो मैं पे करे तो फिर बाद में ऑटोमेटिक पाछा आएगा साहब। और अबे हालांकि भगवान एड़ी नहीं करे, 25 लाख तक रो है। हाँ, वो तो है ही है, बट मारे 10 लाख तक वो स्कीम थी वहाँ, 5.5 लाख में निवड़ गो करने। तो हेरो ही लागो। अठे नेड़ा वटा, अटला पाड़ो। काई नाम आपरो, काई नाम? मारो नाम मदनलाल है सा। मदनलाल जी। पठानपुरा निवासी हूँ मैं। हाँ। मारे खुद रे बाईपास सर्जरी करवाई और गवर्नमेंट पूरो खर्चो दियो सा। कितो लागो? 1,58,000। 1,58,000। की काई काई करणो पड़ियो थाने? की मने ठा कोनी, थोड़ी बताओ। मैं तो अठूं रायपुर रेफर काढ लेगो ब्यावर, और ब्यावर रेफर करियो अजमेर, और अजमेर रेफर करियो जयपुर। देखो, झूठ तो नहीं बोलो? नहीं, बिल्कुल झूठ नहीं बोलो। के स्कीम में कागदां मांयने चलिया? नहीं, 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 झूठ नहीं बोलूं सा। सरकार दियो? सरकार दियो, पूरो खर्चो, खावण खर्चो तक। उठा हॉस्पिटल में रियो, प्राइवेट में, उठा खावण खर्चा हमें गवर्नमेंट दियो। तो आ बात हाँ की नी की कि नी की, मने की चूं फेर की नी की कि नी की? मने कोई पूछ्यो ही कोनी, आज मने मौको मिलियो, अब कहूँ ना तो मैं कहूँ। तो ए है, थोड़ा नेड़ा होता काजी। ए है सरकार रा योजना रा लाभ लेवण वाला, मारा लाल पाड़े तो 5.5 लाख हूँ लियो, आप लियो 1 लाख के ऊपर लियो नी? 1,58,000। 1,58,000। तो आ जानकारी थाने कीकर ठा पड़ी हो? आ चिरंजीव योजना अशोक गहलोत जी बहुत बढ़िया करी है। मैं तो कहूँ संजीवनी है एक तरह राजस्थान रे वास्ते। नहीं, चुनाव वास्ते तो नहीं करी है? नहीं, बिल्कुल कोनी, एड़ो की कोनी सा। देखो, कह दीजो मने। नहीं, बिल्कुल चुनाव वास्ते कोनी। कई लोग क्या करे को तो चुनाव नेड़ा आएगा जिनूं सरकार करे। आ तो एक लोगों री अपनी अपनी सोच है, अपनी अपनी भावना है। बाकी अशोक जी गहलोत जी मतलब है नी सा, गरीबों रे वास्ते मसीहा है। काई बात करो। बिल्कुल मसीहा है सा, गवर्नमेंट बहुत बढ़िया स्कीम है। एड़ा मुख्यमंत्री है। अबे जो है स्कीम निकाल रही है नी, फूड पैकेट वगैरह, तो अभी बहुत बढ़िया स्कीम है। 10 स्कीम है। 10 स्कीम है जो, मतलब बिजली का बिल फ्री है 100 यूनिट तक, पशुधन योजना रे वास्ते 40,000, और भी काफी है जो पेंशन योजना, बहुत बढ़िया योजनाओं है। नाम काई बताओ? मदन लाल है मारो नाम। मदन लाल जी है, बतावणी चाहूँ कि ए अठे रायपुर ग्राम पंचायत मुख्यालय रे मांय और की एहलकार बैठा है जको इण कैंप ने संभालने वाला, एणूं थोड़ी घणी की बात करा जणे ठा पड़ी। साहब थोड़ो बताइजो मोटा मोटी तौर कितो कोई पंजीयन वेगो आपरे अठे, आज तक लारे 2-3 दिन वेगा, कितो रजिस्ट्रेशन वेगो? हाँ, आप में रहूं तुम्हारे। हाँ। पहले दिन, 24 अप्रैल स्टार्ट हुयो, उस दिन 255 रजिस्ट्रेशन हुयो और काले 25 तारीख ने 401 रजिस्ट्रेशन हुयो, 401 हुयो। भीड़ है, यूं यूं लगोड़ी है? बिल्कुल, सुबह 10 बजे हूँ लेन 6 बजे तक आ रहा भीड़ है। साहब, कई जगह माना हुनर मान व्यवस्था कई बार, जको लोग आवे, पाणी रा, छिया रा इंतजाम नहीं, आपरे तो छाया पाणी है? अठे बिल्कुल छाया रो इंतजाम है, पाणी रो इंतजाम है, बैठने की व्यवस्था है, बिल्कुल मेडिकल की व्यवस्था है, अठे कोई भी अव्यवस्था नहीं है। बिल्कुल इंतजार कर रही है, अपनी बारी रो इंतजार कर रही है। एक आ मारे हुनर मान है कि कोई बारलो भी आई ने अठे रजिस्ट्रेशन करवा सके, एड़ो है कि? हाँ, वो रायपुर में जो कैंप लागोड़ो पंचायत में, वो मुख्यालय माथे है, वो स्थायी कैंप है, वो 24 अप्रैल हूँ 30 जून तक है, लगभग 2.25 महीना रो कैंप है वो। और इमें रायपुर ग्राम पंचायत अलावा पूरी रायपुर ब्लॉक या पूरा राजस्थान रा अठे आईने भी करवा सके, कठे भी रजिस्ट्रेशन कर सके। और अठे आ रही है आसपास का जो भी इलाका। तो वो रुझान है इण राज्य सरकार द्वारा जको भी चला रही महंगाई राहत कैंप जको चला रही है, इनो रुझान वो है कि बायां बैना घणी आवे इण शिविर में। देखो थोड़ो अटला पाड़ बताओ, देखो, ए देखो। एड़ी रेड़ी भीड़ हैंग पंचायत रे मांयने, एकुटी खाली आ कोई रायपुर री बात कोनी। आप देवली कला ले लो, बर ले लो, सेंदड़ा ले लो, अमरपुरा ले लो, यानी कि 40 ही ग्राम पंचायत तो है रायपुर री ने और जैतारण री, सब जगह जगह एड़ी रेड़ी भीड़ है। और रेवणी भी चाहिए सरकार जको भी कोई पया टका देवण री जरूरत कोनी, कोई पया टका तो हालांकि लागे कोनी, सब चीजां निशुल्क है। काई नाम है आपरो, काई नाम है? जब्बार बख्श। जब्बार बख्श, कीकर आया आप? और अपडेट करवाना है ऐसा। काई अपडेट करो? वो जन आधार। जन आधार। ठा तो है सरकारी? हाँ सा। काई काई मिली? और महंगाई राहत रो बात कह रही है सा, जो कोई मिली जो मिल जाई। देखा देखा, हाल तो माने राशन ही बंद पड़ियो है, राशन की सामग्री नहीं मिली राशन रे मायने। कदी को राशन बंद है? जदू बणियो जदू राशन बंद है सा। क्यों, बाहर रहता काई? अठे रायपुर रहने वाला हाँ, प्रॉपर। अबे याद कीकर, इतना टाइम रही? चार बार एप्लीकेशन दे चुके हैं सा एसडीएम साहब ने। तो आपरी भी समस्या बहुत गंभीर समस्या, इण समस्या रो भी समाधान आप जेड़ा जेड़ा घणा कह रहा राशन बंद है। हाँ, राशन घणा दिनों बंद है साहब, जदू बणियो जदू राशन कार्ड बंद है साहब। तो जितना भी शासन प्रशासन रा लोग है, वेणु आग्रह है कि एड़ा एड़ा लोग घणा, कोई चाचा जी एकला कोनी, सब जगह आ रहा शिकायत है। कई जणा ने कही है कि वे राशन वाला गहूं नी मिले, कई रे पेंशन अटक्योड़ी, तो ए तमाम तरह री एड़ी जको भी चीजां री, जको भी रुधियोड़ा काम है नी, वे काम एड़ा शिविर रे मांयने रेला। बासा काम रेगो कि नी रियो? रेगो सा, रेगो, रेगो, रेगो। अबे मैं जा रियो हूँ, फार्म लाउन ने। की आनंद आयो? अबे आनंद तो बे आयो, बे मैं जाऊँ तो ठा पड़ी के। अच्छा, फायदो मिली तने जेब रे मांयने आयो। फायदो मिल जाए ठा पड़ी, बाकी तो कई ठा, बाकी तो कागजिया लेने फिरवाना अब करायो। तो और बाद में किने कीजो। हाँ, कह दो, कह दो, कह दो। हमचार हगळे ही रेवणा। हगळे, हगळे करो। दासा ने थाने एकला लाभ नी मिले, हंगा ने मिलनो चाहिए। नहीं, सबने मिलनो, दुनिया में सबने मिलनो। अपने एक बात है। ए है अठा रा मारवाड़ रा लोग खास तौर जको अपना इतने भी हमजे और एकला लाभ नी ले तो ए रायपुर मारवाड़ रे मायने इन टाइम रा ओ महंगाई राहत रो कैंप लागोड़ो है। आप लोगों ने भी फायदो लेणो, जितना भी और लोग है वेने भी फायदो लेणो। बोलिया चालिया करजो माफ। मारो नाम आईबी खान है और आप मने इन टाइम रायपुर मारवाड़ ऊं देख रिया। नमस्कार, धन्यवाद, जय हिंद।